ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव को भैया इतना ब्लास्ट इतना खतरनाक फिल्म के ट्रेलर आई बा भाई की तो पूरा बिहार के जनता एकदम भकुआ गई बा कि वैसन भी फिल्म बन सकेला, वैसन भी भोजपुरी इंडस्ट्री के हीरो खेसारी लाल यादव भैया इतना खतरनाक ऐसा फिल्म बना दिल बड़ा पूरा का हमको ही तारीफ एकदम खत्म ही नहीं होगा। पूरा सिस्टम हिला दिल बड़ा खेसारी लाल यादव ऐसा फिल्म आ गई खेसारी लाल यादव के जो फिल्म के नाम हर रंग दे बसंती भैया एकदम मार्केट में आग लग बा। खेसारी लाल यादव दिखा दिलन कि का होला भोजपुरी के पावर। सबको कहला कि लकीर हम खिंचले बानी तब भैया हौसन आज तक केहू ट्रेलर देखले रहे से बैर नहीं पर जो वतन का नहीं। 3 मिनट में खेसारी लाल यादव पूरा समझा दिलन। खेसारी लाल यादव तुमको में फौजी के रोल में इतना खतरनाक उनका फिटनेस बा कि भैया का कहे का एकदम एक्शन एक अक्सी का वो लुक खेसारी लाल यादव को पूरा एकदम बिहार में आग लगे बा। हर एक जगह खेसारी लाल यादव अब असली पावर लोकल बा खेसारी लाल यादव के। भैया गायक में तो आगे पहले बढ़न, एक्टिंग में कॉमेडी में कुछ भी खेसारी लाल यादव से करवा लो। खाली खेसारी लाल यादव को बढ़िया स्क्रिप्ट ना मिलता रहे लेकिन ये फिल्म जो बा खेसारी लाल यादव को रंग दे बसंती एक और भैया प्रोड्यूसर बना रोशन सिंह एक में डायरेक्टर बना प्रेमांशु सिंह। भैया बहुत लाजवाब तरीका से फिल्म के बनावल गई बा, बहुत एकदम लाजवाब बहुत मेहनत की खेसारी लाल यादव। बस भैया देखेगा ई बा कि खेसारी लाल यादव को खाली हॉल मिल जित भाई। और हॉल खेसारी लाल यादव कहता है अपन इंटरव्यू में कि हम लोग को हॉल नहीं मिलता है। खेसारी लाल यादव भैया पीछे जो उनका इंटरव्यू भई रहे बहुत सही भई रहे। खेसारी लाल यादव को अगर हॉल मिल भाई तो गार्दा कबार दे कहाँ बॉलीवुड कहाँ साउथ। मर्द ट्रेलर देखला के बाद 3 मिनट के ट्रेलर देखला के बाद लागत है कि हाँ अब भोजपुरी में कुछ बा कुछ मतलब कि भोजपुरी के कोई जानी तब जानी कि ब्रांड एम्बेसडर खेसारी लाल यादव। भैया इतना मस्त ट्रेलर बन एक्शन खेसारी लाल यादव हम भोजपुरी में इतना बड़ हो गनी लेकिन आज तक ना देखनी। बहुत लोग के फिल्म देखनी भोजपुरी इंडस्ट्री में तो फिल्म नहीं चलत लेकिन खेसारी लाल के जो फिल्म के ट्रेलर आई बा SKR म्यूजिक से भैया जाके एक बार जरूर देखिए लो, देख के अपन रिव्यू जरूर दूर कि क्वेश्चन फिल्म बा। एक में जो हीरोइन बड़ी बहुत मस्त एक्टिंग बा खेसारी लाल यादव के साथ भैया इमोशनल सीन खेसारी लाल एक बाटे एकदम एकदम खतरनाक सनातनी एकदम लागत है खेसारी लाल यादव के हम मिलल बना असली डायरेक्टर अभिषेक। खेसारी भैया के एकदम फिल्म बवाल बा भैया बवाल चारों तरफ। ऐसा फिल्म हम देखले ना रही आज तक भोजपुरी इंडस्ट्री में ऐसा फिल्म हम ना देख रहे भैया जैसा फिल्म खेसारी लाल यादव बना दिलन। तेरे मौत की परछाई तेरे सल्तनत की तबाही है हम। अब भैया खेसारी लाल यादव का स्टेज शो में आगे बोले ही बढ़न गाना गावे में आगे ही बोले बढ़न। कुछ लोग कहला कि लकीर हम खींच लेबन तो अब हम उस सबसे पूछल चाहता नहीं कि लकीर के खींच लेबे भाई। जो खेसारी लाल यादव को ट्रेलर आई बा रंग दे बसंती आज तक देखले रहो वैसा ट्रेलर भोजपुरी इंडस्ट्री में आज तक ट्रेलर देखले रहो मोर हर एक सीन बारीकी तरीका से सजावल हुई बा। बहुत बेस्ट फिल्म बा हमारा बहुत खतरनाक लागल ट्रेलर। हम भैया 10-20 बार ट्रेलर देख लेनी अब विश्वास नहीं हो तुम तो SRK म्यूजिक चैनल पे आई बा एक बार जाके खुद देखो लो खुद रिव्यू दो लो। हर नस्ल को बर्बाद कर देंगे हिंद के सिपाही हैं हम। तब समझ में कि क्वेश्चन फिल्म बा भैया हम मजाक नहीं करते। खेसारी लाल यादव भैया फिल्म वाकई में बहुत ब्लास्ट पूरा सिस्टम हिला दिल खेसारी लाल यादव। हम तारीफ नहीं करते आज हमारा अच्छा लगल बहुत अच्छा लगे तो तारीफ करबे नहीं करब भाई। ऐसे भी हम खबर देवे ला भोजपुरी में जितना भी कुछ भी हो के पवन सिंह खेसारी लाल जितना जो जना कुछ में न्यूज आवे बताई